श्री जीतन मांझी जिंदाबाद। आज गया जी में हिंदुस्तानी अवाम मोर्चा सेकुलर के तरफ से अभिनंदन सह सम्मान समारोह हुए थे। पंडित रूप में करे छथि, संचालन करे छथि नारायण मांझी जी और मंचासीन संतोष कुमार सुमन जी माननीय मंत्री है, राष्ट्रीय अध्यक्ष है, श्रीमती ज्योति देवी जी है, दीपा जी है, रोमित कुमार जी है, रमेश सिंह जी है, मार्कंडे जी है, मुकेश मांझी जी है, शंकर मांझी जी है, जिनका अभी अभी हम अपना सांसद प्रतिनिधि बनैली है, कमलेश बाबू है, दिलीप यादव जी है, रूबी देवी जी है, राम सनेही जी है, जिनका अभी सदर मंडल के हम अपना बनेलिए प्रतिनिधि, कमांडर जी है और बड़ी सा के नाम लिख रहे हैं। सबके नाम कितना कहल जाए, संतोष जी बोल रहे हैं सबके नाम, वो सबके नाम भी समझला कि हम भी बोल ली है। और यहाँ पर जिला इकाई के सब पदाधिकारी का नावेल है, प्रदेश के भी आयल होतन और सब प्रखंड के जितना पदाधिकारी हथ, पंचायत के हथ और सबसे ज़्यादा प्रेस मीडिया के सब साथी हथ, चाहे इलेक्ट्रॉनिक मीडिया का हुआ, चाहे छायाकार होतन, चाहे प्रिंट मीडिया के होत, सबके हम साधुवाद दही, सबके हम शुभकामना दही और सम्मान जीतल प्रतिनिधि के लिए बुलावल गेल है तो सही है, जीतलन है वो तो उनका तो अभिवादन करही के चाहिए, उनका शुभकामना देवे के चाहिए। लेकिन ये बात से हम भी सहमत ही कि कार्यकर्ता के एकरा में बड़ा सहयोग रहल है। कार्यकर्ता एकनिष्ठ होकर के यदि न काम करतन हल तो शायद ही मुकाम पर हम न पहुँचती है। तो कार्यकर्ता के भी बहुत बहुत साधुवाद है, बधाई है कार्यकर्ता के ही। ये अवसर पर कोई विशेष बात नहीं कहे के है, लेकिन मन में थोड़ा पीड़ा है, पीड़ा नेतृत्व से है, जिनकर हाथ में नेतृत्व देली और नेतृत्व करे हथ, उनका थोड़ा जुझारूपन दिखलावे के चाहिए। हम देख लिए जिनका पास कोई पूंजी न है, थोड़ा दिखावा है, नाटक ज्यादा कर रहा थू तो ज्यादा सफल हो गलन है। हाँ, पैसा उनका ज्यादा हो सके है, हमारा पास पैसा न है, लेकिन इतना जनमानस हमारा पास है कि हमारे नेतृत्व के जरूरी पता हो, लेकिन कम से कम हमारा तो 30-35 विधायक ये जीत के अलन है। नाम गिनेबो तो देर हो जेतो, लेकिन दो चार गो गिना दे। औरंगाबाद के गोपाल बाबू जब तक हम न गेली हल कहलन कि सब लोग कहलन कि जब तक जीतन मांझी और संतोष मांझी नहीं तथुन तब तक हम वोट न देब। हम गेली तो बड़ा सहर्ष मन से कहलन कि अब हम चुनाव जीत जेबे। रफीगंज के भी बात वही हल, लास्ट चुनाव होल 10-12 हजार आदमी हलन, वहाँ के भी लोग कहलन कि अब हम चुनाव जीत जेबे। वजीरगंज के हाल वही हल। यही प्रकार से कई एक नाम, ज़्यादा नाम कहे में थोड़ा सा गलत भी हो जाए, मीडिया के साथी लोग है बड़ा हमरा से प्रेम कर रहा, दूसरा दूसरा के बातों भी कर दे है, यही वजह से सबके नाम हम न ले कर यही कहब। और हम कहब अपन समाज के, हमर मुसहर भुइयाँ जाति के समाज के लोग इतना बढ़िया से गोलबंद होलन है और ये मंच पर आकर के जब बोला है तो हमार दिल गदगद हुए है और उनको दिल भी गदगद होवे के चाहिए कि आज तक कोई भी। हमर समाज के ई पोडियम न दिलन हल, ई स्टेज न दिलन हल। आज जब हिंदुस्तानी अवाम मोर्चा सेकुलर बनल है तो आज साधारण साधारण कार्यकर्ता भी इतना निमन निमन बात बोल दे है कि दूसर के तो जरूर जलन हुआ होती कि लगा भैया मुसहर में भी इतना बढ़िया बढ़िया बात बोला है, लेकिन हमरा गौरव हुए, हम गौरवान्वित हुए कि मौके न दिला हल तो ओकर तो हिसाबे न हल। अब आज नेतृत्व के हम ई कहल चाहे, हमर कार्यकर्ता में कोई कमी नहीं है। हमरा काहे 6 सीट मिलल? धुने धाने तोड़े तान ताके राखे दुनिया मान। हम ठीक है कि हम उस समाज के आदमी ही जे संतोष करे है, जे मिले है सेकरे में, वो तो लाचारी है। और यही कारण है कि आज तक भुइया मुसहर के समाज पीछे है। जे मांग न करत, जे स्ट्रगल न करत, तो ओकरा रिजल्ट कहाँ से मिलत? तो बड़ी ऑर्गेनाइज कर देवा, 5 जिला कहला, 10 जिला कहला, 20 जिला में कहला। अब तोरा कह दे तो कि तोरा अल्लाह 5 सीट देबो हम, तब का करब तू? जैसे अवरी कैला, हाथ गोड़ मरोड़ के बैठ गला। जब अभिनंदन समारोह है तो हम कार्यकर्ता के मनोबल बढ़ावे ला कही कि का समझा कि बोधगया में टिकट हमरा मिल जाता हल तो हार जीती हल, सिरघाटी में मिलत हल तो हार जीती हल, गुरुआ में मिलत हल तो हार जीती हल, मखदूमपुर में मिलत हल तो हार जीती हल, इवन वजीरगंज में भी हम जीत जीती हल। हमार कार्यकर्ता में कोई दोष नहीं है, दोष नेतृत्व में है कि ओकर मांग करे के क्षमता नहीं है, लड़ाई करे के क्षमता नहीं है। इसलिए जे अभी हा सत्ता में, राजनीति के सत्ता में, ऊ जरा मनोबल बढ़ावा। और मनोबल तो हम तो इतना तक कहे हो, ये बात सही कहे कि आज के जमाना में राजनीति में पैसा की जरूरत है, लेकिन हम कह सके कि पैसा की जरूरत नहीं है। हमर कार्यकर्ता इतना मजबूत है और कुछ हमरा साथ देवे वाला भी है। अगर हम भी कह देती है कि हम न देव 50 सीट तो हम चुनाव तोरा साथ नहीं लड़बो, झांक मार करके हमरा 20-25 सीट लोग देतन हल। लेकिन नेतृत्व की तरफ से मुंह निकलल कभी एको बात ऐसा न निकलल, निकले के चाहिए। बच्चा जब तक रोवे तब माई न दूध पिलावे है, ई जमाना है। तू एकरे में संतोष कर गेला तो 6 सीट मिलल, हमरा तो लगा लो कि 4-5 सीट पर कहीं ना सीढ़ी कर देते हो, और तू मान जेता है। तो सिर्फ एक अध्यक्ष के बात न है, अध्यक्ष के कोठरी में भी जो लोग हथ, प्रधान महासचिव हथ, उपाध्यक्ष हथ, सचिव हथ, बहुत से लोग आकाश पाताल भी लोग हथ, वो सभी लगा रहा हथ। ई सब के चक्कर में पड़ करके तोर मन के एकदम संकुचित कर दे। तू तोरा समझ ला तू ना कि तू का है, तोरा में बड़ी शक्ति है, और शक्ति एकर बल पर है, हमर समाज के बल पर है। आज अगर हम बोल दे कहीं तो कम से कम दर्जनों दर्जनों विधायक कहलन है कि तू न अला खाली कहली कि भाई हम जीतन मांझी के साथी ही, तो हमरा तो वोट मिल गया। इतना शक्ति तोरा में बन गलो है। अब तो समाज पहिलका ना हो, अब सब राजनीतिक रूप में जागृत हो गलो है। जरूरत थोड़ा यही हो, ये समझवा के सब लोग काटको है, वोटर लिस्ट में का नाम ना हो। आज SIR चले तो SIR अच्छा चीज है, लेकिन तो ये हायरार्की हो, पार्टी प्रबंधन हो, वोट जोड़ावे ला कहीं कोई काम न कर को है। और न तोरो मुँह से निकललो ई बात। तोरो ही कहे के चाहती हल कि ये शायर हो गेल तो दूसर के है 4-4 गो वोट और हमर 5 वोट से 1 वोट लिखाई है, जोड़ावे के चाहिए। और जब हमर सब बात जुट जाए तो हम कहे ही कि ये लोग आज तगवा लेकर के चले थे कि हम मुख्यमंत्री बनाब और फलना बनाब, ओकरा से ज्यादा ताकत हमरा मुसहर भुइयां समाज में है, हम कर सकते। एकरा लिए यही करी पड़तो, एक वोट विकास में हतु, टोला सेवक हतु, जितना हमरा अमला हतु सबके लगा दा कि वोटर लिस्ट में नाम तो जुड़वावा। और दूसर आंदोलन करा, हम भी आंदोलन में साथ देवो कि आज सरकारी महकामा में पोस्टल बैलेट चले है और पोस्टल बैलेट से वोट पड़े है, लेकिन हमर मजदूर गरीबी बस जो बाहर चल रहा ईटा भट्ठा पर चाहे काम करे पलायन के लिए, हो तोरा ताकत ये हमरा है ताकत 10, 20, 50 लाख को ला करके हम खनी के वोट लेवी, जैसे दूसरे समाज के लोग दिला हुआ है। तो हमरा ओकरा ला लड़ाई करे के चाहिए कि सरकार ये इंतजाम करे, रजिस्ट्रेशन करे कि हमर भुइयां मुसहर यानी मजदूर लोग बाहर कितना कमाए गेल है ओकर रखे रिकॉर्ड, और रिकॉर्ड रखे तो या तो पोस्टल बैलेट ओकरा दे दे और ना तो ओकरा मंगा के वोट दिलावे के सरकार इंतजाम करे। एकरा ला तोरा आंदोलन करे पड़ते। अब ई जो आंदोलन करवा तो हम कह सकियो कि जब मुख्यमंत्री के लिए दावा कर रहा कि हम 18 तारीख के मुख्यमंत्री बन जाए, तू मुख्यमंत्री बन जाए अगर ये बात सोच तो तब ये हम कह चाहिए। और ये बात ना क्या अकेले ओकरा साथ तो कोई न देते, एगो लोग दे थी गलतफहमी से, लेकिन तोरा साथ कुछ समाज के अगल बगल के लोग भी तोरा साथ हो जाते थुन। खाली दिल थोड़ा सा चौड़ा और मोटा और मजबूत करे के जरूरत हो। लड़ा बोला हमर बात ना जाए छे प्रशासन में, ना जाए छे लोग के बीच में। बतावा ना, कहल गेल हल कि तोरा 2 लोकसभा सीट देबो, आज राज एक राज्यसभा सीट देबो। अब आज ही आज टीवी में देखे थली बटा गेलो राज्यसभा के सीट, तोरा कुछो न मिले वाला हो। मिले या न मिले तोरा मुंह से तो बात निकले के चाहिए। तो प्रवक्ता का करे था तू का करे था केतनो न मांग करे कि हमरा तू वोट ना देबा हम तोरा साथ ना रहबो, तू हमरा टिकट ना देबा राज्यसभा के हम तोरा साथ ना रहबो। बट गलो 5-7 गो सीट हो, 2 गो बीजेपी और 2 गो जदयू और एगो लोजपा, 5 गो चल गलो, तोरा कुछो न मिले वाला हो। हमरा तो मन हो कि तोरा डिक्लेयर कर देवे के चाहिए, ठीक है तोरा पास ताकत नहीं है उतना, लेकिन चुट्टी पर हाथी के पैर पड़े है तो चुटिया जरूर छटपटा है हथिया के काटे ला, भले हथिया के कुछ ना होवे लेकिन वो छटपटा है। और उसी हमरा छटपटाए के चाहिए और कहे के चाहिए कि हमरा साथ अन्याय कैला है। आज वोटिंग परसेंटेज में भाजपा के बाद तू ही है और स्कोरिंग रेट में सबसे ज्यादा तू ही है, तो फिर कौन ऐसा बात है कि राज्यसभा के सीट तोरा ना देतन वो। अब ये अगर सोचवा कि हम केंद्र में मंत्री, हम राज्य में मंत्री, मंत्री पद छोड़े पड़े तो पार्टी न चलतो। छोड़ दा मोह कि हम केंद्र में मंत्री ही, छोड़ दा मोह कि हम बिहार में मंत्री ही। अगर हमारे संगठन तैयार हो जाए तो ऐसा ऐसा कई एक मंत्री बन जेतन आगे जा करके। थोड़ा डिक्लेयर कर देवे के चाहिए, बुलावा अपन प्रवक्ता से कि सुन रही है कि राज्यसभा के टिकट अप्रैल में होए वाला है, हमरो हिंदुस्तानी अवाम मोर्चा सेकुलर के वो मिले के चाहिए, लोकसभा सीट में ही कहल गेल हल, न करबा तो हम तोरा साथ न रहे के विचार करबो। करा ना का होवत। हम मंत्री पद ना हली तो हमनी ना जीत रहली हली। तो कहे के मतलब ये अब ई कुछ हम कहियो कि इनका पर भरोसा करा आ इनका बेचारा नारायण जी के का कहलो, नारायण जी के गलती होले। आज 9 गो जिता के हल जी, जीतन मांझी तो अकेले हले तो गांधी मैदान में जुटा ले हले सामान्य आदमी के। ई गलती नारायण जी के हले। कहतन हल नारायण जी 5 गो बस दे देती हल, कल 2 लाख रुपया खर्चा होता हली भर जीते हल। तो करे के जैसे लोग यही करे है। अब हमरे हम दिया के ले जाए, दूसरे के थोड़े ले जाए। यही बहाने अपन जात के खिलैती हल भी, जरा टहला भी देती हल, 5000 लगते हल, 5 लाख। ई गलत कैला। अब ई तो हो गलो तो भुइया के पुजाई कुछ न बुझाई, सीधे हो गलो, ठीक है कुछ कहला। लेकिन एक बार इनका दोष ना हो, नारायण जी के दोष ना हो। नारायण जी कहला हो, नारायण जी तोरा का कमी हो, कोई प्रवक्ता तोर बोल लो, तो प्रधान सचिव कोई बोल लो, का करते नारायण मांझी को तू पैसा दे हो। अगर कह दे तू हल्के नारायण मांझी 10 गो बस कर रहा, तोरा अमीर रोमित बाबू कम से कम यहाँ जिंदा है, तो कहता अकेले 5 गो बस दे देते थे, तो 500 आदमी कैसे आ जाता तोरा। तो मैनेजरियल के दोष हो, तोर दोष हो, कि नारायण मांझी के दोष ना है। तो कहे का मतलब है कि राजनीति करे तो दिल से मैं कड़ा होकर जरा करा और रिस्क ला। तू ही हला न जी, 2017 में पत्रकार भाई सुन ला, ताल कटोरा स्टेडियम में हम जब कहली कि हम मीटिंग करवाई तो वही कुछ ना हला नहीं, कोची बोले यूनिसेफ के कोची तो हलन लन पापा तो हम ऐसा ना कर दिला ताल कटोरा में, तू ऐसा काम कहाँ कैसे करवाऊ तू। हम कहली कि देख जीतन मांझी जो सोचे है से करे है। एक मजदूर के बेटा सोचता कि राजनीति में आवे है तो हम राजनीति में अली ना, ऐसी ये करब तोरा जे काम करे ले सो कर। अब इतना बढ़िया 2017 में ताल कटोरा मीटिंग कैली कि वहाँ के पत्रकार मुँह खादे कहे लगल मांझी जी ई भाजपा और कांग्रेस के सिवाय दूसरा के इतना हिम्मत ना है कि ऐसा कार्यक्रम हुआ से कैली है। मन के थोड़ा कमजोर मत कर संतोष जी, ये कहियो। अरे जीतन मांझी के पीछे तो रामजीत मांझी हल थी हरवाहा, और संतोष मांझी के पीछे होकर बाप जीतन मांझी है थी भारत सरकार के मंत्री। तो काहे मन में छोट करा है। कहे के मतलब ये है कि आगे लड़ाई यही हो, आगे लड़ाई तो हर जगह संगठित करके रह, काटो तरफ 5 सीट दो तब का करवा तू। तैयारी थोड़ा करे के चाहिए कि हम कम से कम 100 सीट लड़ब, और 100 सीट लड़ब तो दोनों बात हो, लड़ जाए तो 6% वोट आवा तो हमारा मान्यता प्राप्त हो जात, अगर जीत गई 10-15 सीट तो भी मान्यता प्राप्त हो जात, हमरा मिल जात। इस उद्देश्य लेकर के तोरा आगे के चले के चाहिए, उद्देश्य सदा हाई रखे के चाहिए। अब जब तक आकाश पाताल के साथ लेके चलबा तो ये काम ना हो। तो ये गुण हम क्या कहियो कि मन के बड़ा ऊंचा करा, और हम साथ ही हो जी। अरे हमरा 3 लाख रुपया मिले है, लमनी में धान में भुइया बोला है। आज बतावा ना, नारायण मांझी के जो गलती है कोई करते जी, अब पत्रकार के कहवे तो दूसर बात तो हम कह देवा। हर MP MLA commission ले जी। हम पर साल वाला कहली कि 5 लाख 5 करोड़ मिला हो ना भाई, अगर 10 पैसा मिले है तो 40 पैसा नहीं 40 लाख हो जीतो, सब पार्टी के हम दे दिली कि ले ओकरा में गाड़ी खरीद को खर फलना कर। ई ना करे खातिर इनका दोष है। और यहू साल अगर चाहबा तो हमरा पैसा के जरूरत नहीं है, हम वो इनो साल देबो तो 40-40 80 लाख हो जेतो। 80 लाख कोई पार्टी को होती तो मामूली बात है जी। तहसीला तो कम से कम तहसील बाबा न 5-10% पर जाए तो 5% पर दावा, तो 5% पर लेकर के करा। ए भैया तुहनी सब एक दूसर बात मत बोली, पत्रकार लोग हमें बतिया के दूसर बोले बात कर रहे थी। तो कहे के मतलब हमारा पास ताकत है, हम कर सके, खाली मन बनावे के चाहिए। इसलिए ये बात सही कहला कि हमनी के सिर्फ गए और मगध न करे के नहीं। हमनी के पूर्णिया में मामूली आदमी है थी, हमनी के मुंगेर भागलपुर में मामूली आदमी है थी। हमनी के यहाँ तक बेतिया उतिया में भी आदमी हथी, सब जगह हमनी रंग अच्छा से कर सके, लेकिन एकदम निष्ठा करके रहा कि अगला पार्टी में हमरा 100 सीट मिले के चाहिए, हम लेबै 100 सीट, और ना तो इनकलाब जिंदाबाद अलग झंडा लेकर के हम चलबे। ई ला तैयारी करा, तोर समाज तोरा साथ हो गलो है, अब तोरा साथ देवे ला भी एक दूगो समाज हो। हम तो पहले ही कर दिए कि भूया मियाँ एक बार और भूया भूमियार एक बार, हम नारा दे दिली है, लेके चलबे सबके। अब यहू में भाई तोहनी कह देवा कुछ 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 जी कुछ कुछ बोल दे, कहे का मतलब ये है, हमरा कहे रहे कि भाई हम दो चार गो के साथ लेके चल सके ना जी, चाहे अति पिछड़ा हाथ चाहे पिछड़ा हाथ, अकेले ना रहबे। हमरा 5% पूंजी है तो हमरा सुधिया जरूर मिल जात, अब मिल जात तो हम केकरो से पीछे ना रहबे। तो ई वजह से इतना बड़ा जीत होले है नीतीश कुमार के और नरेंद्र मोदी जी के, हम ही प्रशंसा कराइए, बहुत उनका हम धन्यवाद दिए। लेकिन जरूर हम कहिए कि समुद्र मंथन में एक चिड़ैया कैसे जा हलै, चोटो मार के चला हलै, अवा हलै, तो भगवान राम से कहल दी कि अब तक चिड़ैया ऐसे करा है, तो कहती चिड़ैया के समझ नहीं रहे, उसका मनसा तो है कि हम कम से कम समुद्र के सोख लेंगे। तो वैसे ही हमनी के मनसा रह के चाहिए कि हम ऐसा करब, क्योंकि हमरा साथ तू धोखा दिला है ना कैले है, साफ हम कहिए हमरा साथ बेमानी कैले है, दोनों बार बेमानी कैले है, हमरा कम समझ है तुम, और हमरा तू कम समझ के गलती कैले है, और वो गलती दोहरेबा तो हम भी अपना रास्ता अलग लेबो। हम तो भाई यही कहबो, पार्टी के नेता तू है, पार्टी के सर्वस्व तू है, जे विचार हो तो करिहा, लेकिन हमरा अगर संरक्षक में रक्षक माना है तो हम तो तोहनी के यही राय देबो कि तोरा ऐसे ही करे के चाहिए, तब आगे बढ़ो न तो न बढ़ो। तो बस यही कह करके हाँ हो गलो थोड़ा, यही कह करके हम बाबा दशरथ मानी के चरण में, बाबा भीमराव अंबेडकर के चरण में, और बाबा ज्योतिराव फूले जिनकर कल्हे पुण्यतिथि हलै, सबके चरण में अपना माथा नवाते भर में सबसे प्रार्थना कर रही, ये तीनों युग पुरुष हमर समाज के तू बल दा कि जब बनैली है हिंदुस्तानी अवाम मोर्चा सेकुलर, तो सचमुच में हिंदुस्तानी अवाम मोर्चा सेकुलर लोग के दिखला दे कि हम ही हमरा सामने तोहनी कोई ना है। बहुत बहुत धन्यवाद।